अरे पगली, शॉर्ट सर्किट हो जाही, कनेक्शन कहाँ मेर जुड़ही तुमन के? 7 करोड़। Hello, welcome back to my YouTube channel Rajesh Chandra. सभी झन मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सबला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज मैं फिर से लेके आगे बहुत ही तगड़ा वाला डॉली और सावी के लिए रोस्ट वीडियो। काबर के पहली बार में मन मोर से थोड़ा थोड़ा बच भी गे रहिस हे, लेकिन ए दारी पूरा झाड़ फूंक दहा मन ला। तुमन ला पता ही होही कि कैसे मन गिव अवे के नाम म छोटे छोटे लइका मन ला गिव अवे करथे, जा जाके गली मोहल्ला मन म, गांव गांव मन म, ओकर बाद ओमन ला फॉलो करे बर कथे अउ ओही मन ला खिलाथे मन इलीगल सट्टा। जब मैं पहली बार एमन के लिए रोस्ट वीडियो बनाए रहे, तब एमन मोर एरिया म आके मतलब कुछ न कुछ हरकत कर रहिस हे लाइव आके, जैसे कि एमन के फॉलोअर्स मन ला मोला गाली गलौज करवाना। अउ जब ये सब चीज से बात नहीं बनिस, धमकी चमकी से बात नहीं बनिस, तब एमन कैसे जाके थाना म मोर खिलाफ जाके झूठा छेड़खानी के आरोप लगा के वीडियो ला डिलीट करवाइस। लेकिन ए दारी एमन के पूरा ताम झाम पता है मोला, का करही, कैसे करही, अउ तुमन के सपोर्ट भी है, तो करा जाए भाई एमन के पर्दाफाश। आइए देखते हैं, मजा आएगा। डॉली दीदी, सब बोलथे दिल टूट गे हे, दिल टूट गे ऐसे करके, लेकिन दिल में तो हड्डी होबे नहीं करे, तो टूटथे कैसे? यही तो तोला समझना है पगली। चल, हमन के समझ में आथे, हमन के दिल टूटथे, हमन के उम्र होगे ओतना, लेकिन तोर अभी जतना उम्र है नोनी, का बताओं मैं, हाँ, मोला ये समझ में नहीं आथे तोर कैसे दिल टूटथे। तैं तो ढंग से अभी ए फॉर एप्पल नहीं जानत होबे। जे उम्र में हमन अनार क्या आम क्या पढ़त रहेन, ओ उम्र में अभी हमन के दिल टूटथे। अउ शायरी, शायरी देखे कर। मैं तोर साथ कभी नहीं छोड़ों, मैं तोर दिल कभी नहीं तोड़ों। मैं तोर ऊपर भरोसा भी करे रहूं, अपन फैमिली से ज्यादा मैं तोर ऊपर भरोसा करे रहूं। अउ आज तैं मोर साथ भी छोड़ दिए, मोर दिल भी तोड़ दिए, अउ मोला तो दुनिया में अकेला छोड़ दिए। कि ए मन के जान में ढंग से अभी जान नहीं आए है, लेकिन शायरी, शायरी में फुल जान है मन के। एकर उम्र कतना होथे, कतना होथे आखिर, बताओ तुमन, अपन अपन राय कमेंट सेक्शन में बता सकत हा। भले ही ये मन के दिमाग ह पढ़े लिखे में नहीं होही, लेकिन काकर खिलाफ का केस दर्ज करबो कि ये मन हक्का बक्का हो जाही, ओकर नॉलेज बहुत अच्छा तरीका है मन ला। एला अपन फॉलोअर अउ जो सट्टा खिला खिला के पैसा कमाथे, वो सब चीज के ला अतना घमंड कि कोई सा भी अपन से कम फॉलोअर वाला मन ला आसानी से मन नीचा दिखाथे। जैसे कि मोरेच उदाहरण ले लेवा, ओ समय जब मन ला मैं रोस्ट कर रहे हैं, तो मोर ओ समय 2000, 3000 के आसपास फॉलोअर रहिस हे, 3000 ढंग से नहीं हो रहिस हे। तो ओ समय लाइव आके मन मेरे 57 के फॉलोअर्स, डॉली के 75 कितने फॉलोअर थे मुझे पता नहीं, कद्दू फॉलोअर। उसके बाद मतलब हिंदी में आ गए, तब मतलब बोलथे कि ये सब भाई मेरे इतने हैं, इतने इतने फॉलोअर हैं, इसको बताएंगे इसकी औकात, ये इतने फॉलोअर है इसके, और ओकर बाद इस स्टेशन पहुंचो, सबके सब इसकी औकात बताएंगे। तो 58 के और 57 के मतलब अलग अलग फॉलोअर्स है। एक कॉल में कितने लोग आएंगे उसको मैं बताऊंगी, वो तो और आप लोग बताओगे। एक कॉल नहीं, नंबर तो नहीं मिलेगा सबका, एक लाइव जोड़ेंगे और सबके सब स्टेशन पहुंचो। ये मन आखिर का इन्फ्लुएंस करत हे तुमन ला? छोटे छोटे उम्र में प्यार मोहब्बत करत हे, छोटे छोटे लइका मन देख के का सीखत हे? ये उम्र में हमन ला प्यार करना चाहिए करके। शर्म करो, भगवान से डरो। छोटे छोटे लइका मन ला 200-200, 250-250 के स्मार्ट वॉच गिव अवे कर, जगह जगह जाके गिव अवे करवाथे, ओमन ला फॉलो करवाथे, तेकर बाद ओही मन ला खिलवाथे सट्टा। का इन्फ्लुएंस करत हे आखिर तुमन ला? ऐसा मत करो मेरी जान। तब भी भाई मेरे इतने फॉलोअर्स, मैं इतना पैसे वाली हूँ, ये हूँ, वो हूँ। अजी कद्दू, अगर कोई भी हमन ला रोस्ट वीडियो बना देथे ना, हमन ला एक्सपोज कर देथे, तहां ले भाई हाथ धो के पीछे पड़ जात हो मन के। और ये ले उस एडिटर के लिए, अपनी एडिटिंग का घमंड हमें मत दिखा मेरे भाई, क्योंकि तेरे जैसे एडिटर को हम पैसे में खरीद देते हैं। लगथे सट्टा प्रमोशन वाला मन पेमेंट बढ़ा दे हे मन के। अक्सर यही होथे जब एक नियतखोर नेता चुनाव जीत जाथे अउ ऐसे ऐसे छपरी मन के जब फॉलोअर बढ़ जाथे। नेता मन चुनाव जीते के बाद असली चेहरा सबके सामने लाथे अउ ऐसे ऐसे मन के जब फॉलोअर बढ़ जाथे तेकर बाद मन अपन औकात दिखाथे। कोई महंगा एडिटर करा कॉन्टेक्ट करिस होही, ये मन चार्ज ज्यादा बोलिस होही कि भाई मैं अतना में करथों एडिट, मैं अतना में ही कर सकिया करके, कम नहीं करों करके, तहले मन का एटीट्यूड दिखाथे अपन भाई। और हाँ, क्या बोला था? तेरे को पूरा रायपुर कहाँ से आता है? मेरे भाई, पहले तो जाके अपने पड़ोसियों से पूछ कि तुझे यहाँ जानता ही कौन है? समझदार को इशारा काफी। इशारा कॉफी? कॉफी? लगथस कॉफी पी के वीडियो बनाए हस, मुंह में रह गे कॉफी के स्वाद ह। अउ ये का होथे चियाऊं? छपरी मन के एक अलग ही ट्रेंड चलत रथे, अपन अपन, कहूं कथे गांव में, कहूं कथे शहर में, कहूं कथे रेल देंगे, कहूं कथे पेल देंगे। अउ अभी अभी ये आ गे ट्रेंड चियाऊं। कच्चा कोठा, पक्का कोठा, कोठे पे चढ़ जाऊं। लेकिन ये अच्छा तरीका है मन के, पहले तो सहानुभूति लेके फॉलोअर बढ़ा, गाइस मेरे को छत्तीसगढ़ वाले सपोर्ट नहीं करती, मेरे को फॉलो नहीं करती, क्योंकि मैं एक गेमर हूँ ना और गेम खिलवाती भी हूँ ना। और दूसरा, जगह जगह जाके छोटे छोटे लइका मन ला 200-200, 250-250 के स्मार्ट वॉच गिव अवे कर ओमन ला, और ओमन ला फॉलो करे बर कर, और जब फॉलोअर बढ़ गे तहाँ ले ओमन ला सट्टा खेलवा। तहाँ ले अउ का हे, तो फॉलोअर बढ़ गे तहाँ ले अपन असली रंग ला दिखाथे एमन। कोई ला भी नीचा दिखाना, काकरो फॉलोअर ला लेके, तोला जानथे ही कौन? खुद मोला आके कहे भाई, एमन खुद फोन लगा के कि तोर 3000 फॉलोअर हे, तोर 10,000 सब्सक्राइबर हे, तोला कौन जानथे, कौन क्रिएटर तोर साथ दिही? मैं तुमन ला पहले भी बता रहा हूँ और आज भी बतात हूँ, मैं तुमन जैसे कोई ला बना के गिव अवे के नाम में कोई ला फॉलो करे बर नहीं कहूँ या फिर कोई ला मोर चैनल सब्सक्राइब करे बर नहीं कहूँ। जेमन मोला जानत हे कि मैं आदमी मन ला का बताना चाहत हूँ, ओमन मोर वीडियो से का सीखत हे, ओमन मोला अगर जानत हे, समझत हे मोला, तो ओमन आपे आप मोर चैनल सब्सक्राइब करही या फिर मोला फॉलो करही। मैं कोई ला आज तक स्टोरी लगाए बर नहीं कहूँ, न फॉलो करे बर कहूँ। मोला तो धमकी वमकी से बात नहीं बनिस, तो मोरे एरिया के पुलिस थाना में आके छेड़खानी के आरोप लगिस। पता नहीं उहू मन कैसे मोला बुला लिस, पता नहीं मन के का लेन देन होइस होही। त भाई छेड़खानी करेस त करेस कर दिस भैया। अब मैं का करते भाई, वीडियो डिलीट कर दे, लेकिन अब सब कोई सपोर्ट करे हे त फिर सब हिम्मत आइसे, जुटता आइसे, और अब एमन के प्रोसेस ला समझ गए हमन का का कर सकत हे करके। बनाहच वीडियो एमन के लिए। एक दिनेश यादव नाम के भी लड़का हे, जे हमन के लिए वीडियो बनाथे, इंस्टाग्राम क्रिएटर हे वो, इंस्टाग्राम में वीडियो बनाथे, रोस्ट वीडियो। तब ओकर भाई गांव घर में जाके, "तैं यहाँ, तैं जगह मिल, तोर गांव में आए हन, तैं वीडियो डिलीट कर, नहीं तो फिर ठीक बात नहीं होही।" अरे त सोशल मीडिया में दू शब्द बुराई सुने बर मिली, दू शब्द अच्छाई सुने बर मिली। अगर कोई तोला एक्सपोज करत हे अपन वीडियो के माध्यम से, तो तैं बता ना भाई कि का सही हे, का गलत हे, तैं वीडियो बना के बता ओला। सिर्फ साल बदला है मेरे भाई, तेरा जिंदगी नहीं, इसीलिए मेहनत करना मत छोड़ना। करना मेहनत, वही तो मैं तोला समझात हूँ। छोटे छोटे लइका मन के भविष्य काबर बर्बाद करत हस? भैया, कौन से पैसा हा जमीन में गड़ाए से 10 से 20 होथे? त कैसे होथे? कैसे होथे? चल मैं तोला बतात हूँ कैसे होथे। चल बता तो, अतना कन पैसा धरे कहाँ के? ये सब मैं तोला गेम खेल के कमात हूँ, ये सब पैसा ला, चल तोला भी बतात हूँ। हाँ, चल बता। एकर जितना भी फॉलोअर्स मन ले 20 साल के ऊपर बंदी बंदा कोई मोर सामने लाके खड़ा कर दवा, मैं मान जहाँ। गिव अवे भी करे जाथे तो कोई समझदार लड़की लड़का मन के गिव अवे में शामिल नहीं रहे। छोटे छोटे लइका जे मन स्मार्ट वॉच के लालच में मतलब फॉलो करथे और मतलब खेलाथे मन गेम। ओमन ला का समझदारी हे अभी कि का सही हे का गलत। डॉली दीदी तो हमन ला घड़ी दिसे रे, ओह कहिथे सहीच, टेलीग्राम लगा के रखे कि टेलीग्राम में आवा जुड़ा, तुमन ला गेम खेले बर सिखा, कैसे का हे प्रोसेस, ओमन ला बतात हे पूरा। और अगर चल नहीं भी जानत हे, ओमन गेम खेले नहीं भी खेलत हे गेम, त लेकिन छोटे छोटे लइका हे जो मन ला फॉलो करके रखे हे, ओमन आखिर एमन के वीडियो देख के का सीखत हे, का इन्फ्लुएंस होथे। चल जो सट्टा प्रमोशन वाला हे, ओमन एमन के फॉलोअर्स व्यूज वगैरह देख के सट्टा के प्रमोशन तो दे देथे, लेकिन छोटे छोटे लइका मन ला आखिर का फायदा होथे? आपको इंस्टाग्राम का एल्गोरिथम पता है? ये देखो, ये है मेरा चप्पल और ये कौन से ब्रांड का है, आपको पता है? आपको भी नहीं पता, मेरे को भी नहीं पता। गोल बाजार या चोर बाजार ले लेके आए होबे, त कहाँ ले पता रही? मैं 200 रुपया के चप्पल लेथंव, तिकरो ब्रांड तक पता रथे मोला कि का ब्रांड के करके। अउ एला देख लो, बाहिर बैठे जाथे ते चप्पल पहिने, ब्रांड नहीं पता हे। यही एकरे बर कथे भाई, पढ़े लिखे होना बहुत जरूरी हे। अरे क्या डॉली दीदी, इतनी बड़ी क्रिएटर हो के आप साइकिल में घूम रहे हो, कार वार में घूमना चाहिए ना आपको। अरे, ओकर ले बड़े क्रिएटर तो तैं हरस नोनी, ओ हिसाब से तोला हवाई जहाज में घूमना चाहिए। अउ कतना बड़े क्रिएटर नोनी तुमन, तुमन सही क्रिएटर मन ना हमर शहर में कबाड़ी बिनत मिल जाही। हेलो गाइस, आज मैं आई हूँ जांजगीर चांपा गिव अवे करने। अगर आपको भी चाहिए गिव अवे तो लाइक करो और फॉलो करो और कमेंट करो और अपने 50 दोस्तों को शेयर करो और उसको भी फॉलो करने के लिए बोलो। लेकिन अच्छा स्कीम हे भाई, एक गिव अवे में हजारों फॉलोअर्स। एक अउ एकर इंस्टाग्राम आईडी डॉली 2.0 से, इंस्टाग्राम में 7-8 हजार के आसपास फॉलोअर्स हे आईडी में। ओमा बायो में लिख के राखे हुआ, वैसे तो मैं गेमर हूँ लेकिन थोड़ा सा रील बना लेती हूँ। अउ आदमी मन ला बहुत ज्यादा चुतिया, ओला तो लिखे बर भुला गे नोनी। गाइस, कुछ समझे? मोला तो पहली से पता रहिस पगला कि एकर दिमाग घुटना में हे करके, तभे तो कहाँ मैं एमन के सट्टा प्रमोशन या फिर वो जो गिव अवे स्कैम कराथे एमन ओला एक्सपोज करे हंव, अउ कहाँ एमन मोर खिलाफ छेड़खानी के मामला दर्ज करवाए हे। अउ ये चूतिया एकर दिमाग तो घुटना में नहीं पिछवाड़ा में हे, अपन गर्लफ्रेंड लेके मोर खिलाफ छेड़खानी के आरोप लगवा गे हे। बता क्या जमाना आ गया है, छेड़खानी का होथे तोला पता भी हे? अगर वो चीज एकर साथ रियल में होय रहतिस ना, तब पता चलतिस तोला। अउ हमर देश के कानून व्यवस्था ला भी देखा, रियल में जेकर साथ छेड़खानी होथे, जे लड़की के साथ या फिर जेकर साथ बलात्कार हो जाथे, ओला थाना में ले जाके ओकर साथ चेन चेन के सवाल करत रहिथे, या फिर कोर्ट में ले जाके कि कहाँ होइस हे, कैसे होइस हे, कत्ता टाइम होत रहिस, कहाँ कहाँ में ले छुइस हे, विथ प्रूफ। अउ जेकर खिलाफ बस झूठा आरोप लगाना हे, पता नहीं भाई मन के बीच का का लेन देन होथे, करे हे सब, करे हे भाई। अतना हमर देश में, हमर देश के बहू बेटी मन के साथ के घटना हो जाथे, लेकिन ओ मन के खिलाफ कोई कड़ी कानून कार्यवाही नहीं होथे। अउ हमन जेमन एमन ला एक्सपोज करत हन, उल्टा हम मन के खिलाफ झूठा छेड़खानी के आरोप। उल्टा पुलिस वाला मन एमन ला समझाथिस कि तुमन जो इलीगल जो सट्टा प्रमोशन करत हे, सरकार बैन करके रखे, ये सब गैर कानूनी, एकर से हमर देश के यूथ बर्बाद होथे। लेकिन का करबे, कानून व्यवस्था ही ऐसे हे भाई। अभी कुछ दिन पहले मैं इंस्टाग्राम में मन के लिए वीडियो बना रहे, कमेंट सेक्शन चेक करत रहे, तो मैं ये कमेंट करे, ये साबी हा एक झिन सुरु नाम के लड़का ला कि मिलबे मत कभी, कि फिर इधर बच नहीं पाबे, उधर भागे रहे जिसने भागबे। भाई, ये मन ला का बताओं मैं, हाँ, काची कुची लिए खेले के दिन मने मन ना मार पीटे के धमकी। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइस तो लाइक करो, नहीं पसंद होइस तभो लाइक करो। काबर के डिसलाइक के बटन कल तक छोटी में चल दे। इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करही तो फॉलो कर ला, मन करही ता भाई, मैं गिव अवे वगैरह नहीं करात हूँ, मन करही तो फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।